आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूजा वजीर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें पहलगाम हमले च मारे गेदे लोकें गी पुष्पांजलि भेंट कीती, आखेआ जे भारत आतंकवाद अग्गें कदें बी नेईं झुकोग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर श्रीनगर च उच्च स्तह दी सुरक्षा जायजा बैठक ला'रदे न। जम्मू कश्मीर सरकारै पहलगाम हमले च मारे गेदे लोकें दे नेड़मे रिश्तेदारें गी सींधी सहायता देने दी घोशणा कीती ते गलाया, हमले लेई कसूरवार लोकें गी बख्शेआ नेईं जाग। उड़ी बारामूला आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करदे होई सेना ने दो आतंकवादियें दा सफाया कीता ते असला बरूद बरामद। ते बत्ता फसे दे यात्रियें दी मदद लेई खास रेल गड्डियां ते डुआरियां चलाइयां गेइयां। राश्ट्री जरनैली शिड़क NH 44 शिड़क दी बहाली आह्ले कम्मै दे चलदे अजें बी बंद। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे कश्मीर दे पहलगाम च होए दे आतंकवादी हमले च शामल कुसै गी बी बख्शेआ नेईं जाग। उनें आखेआ जे भारत आतंकवाद अग्गें कदें बी नेईं झुकोग। गृहमंत्री होरें श्रीनगर च पुलस नियंत्रण कक्ष च मारे गेदे लोकें दे पार्थिव शरीरें पर पुष्पांजलि भेंट कीती। उनें पीड़ित परिवारें कन्नै बी मलाटी कीती। मगरा शाह होरें पहलगाम च हमले आली थाहर दा दौरा लाया ते स्थिति दा जायजा लैता। गृहमंत्री होरें अनंतनाग आले सरकारी मैडिकल कालेज दा दौरा लाया ते घायलें दी डौल पुच्छी। अधिकारिक सूत्रें मुजब, कल होए दे आतंकवादी हमले च 26 सैलानी ते दो मुकामी लोक मारे गे हे। पुलस ते खुफिया एजेंसियें त्रै संदिग्ध हमलावरें दे स्कैच बी जारी कीते न। तोआईं राश्ट्री जांच एजेंसी आसेआ इस मामले दी जांच शुरू करी दित्ती गेई ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर हुनै थमां किश चिर मगरा श्रीनगर च इक उच्च सतह दी सुरक्षा समीक्षा बैठक दी अध्यक्षता करा'रदे न। पहलगाम च होए दे आतंकवादी हमले दी पछोकड़ा च बैठक लाई जा'रदी ऐ। डीजीपी, आईजी, एसएसपी ते होर दुए अधिकारिएं सने दुए वरिष्ठ अधिकारी इस बैठक च शामल होआ'रदे न। इस बैठक च मौजूदा सुरक्षा स्थिति दा आकलन कीता जाग ते जम्मू कश्मीर च लोकें दी सुरक्षा यकीनी बनाने लेई रणनीति त्यार कीती जाग। जम्मू कश्मीर सरकारै पहलगाम आतंकवादी हमले च मारे गेदे परिवारें दे नेड़मे रिश्तेदारें लेई 10 लक्ख रपें दी सींधी सहायता देने दी घोशणा कीती ऐ। सरकारै गंभीर तौर पर घायलें गी 2 लक्ख रपें ते मामूली तौर पर जख्मियें गी 1 लक्ख रपें दी माली सहायता देने दी घोशणा कीती ऐ। बेदोसे नागरिकें दी हत्या करी सारे लोक बड़े मते दुखी न। सरकारै इस हमले दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती। इस हमले लेई कसूरवार लोकें पर तौले गै कानून मूजब कार्रवाई कीती जाग। मीडिया कर्मियें कन्नै गल्ल करदे होई मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ। इसकी पुरजोर मजम्मत, उन लोगों के साथ ताजियत और हमदर्दी का इजहार जिनके ऊपर और जिनके साथ ये सदमा बीता है। हमारे बाहर से मेहमान आए थे छुट्टी मनाने के लिए, बदकिस्मती से उनको कफनों में घर वापस भेजा गया है। पहलगाम आतंकवादी हमले च मारे गेदे लोकें दी आत्मा दी शांति, उंदे प्रति सम्मान जाहिर करदे होई जम्मू कश्मीर च सारे सरकारी दफ्तरें ते कर्मचारियें दपैह्‌री 3:30 बजे 2 मिंटें दा मौन बी रक्खेआ। पहलगाम च होए दे आतंकवादी हमले दे चलदे जम्मू ते कश्मीर घाटी च पूरी चाल्ली बंद दिक्खने गी लब्भा। केंद्र शासित प्रदेश च केई जगह इस घटना गी लेइयै रोह रोसा जाहिर करने लेई प्रदर्शन बी होए। लोक न्याय दी मंग करदे होई आतंकवाद खिलाफ सख्त कार्रवाई करने दी मंग कीती। हट्टियां, दुकानां ते ट्रांसपोर्ट सेवा पूरी चाल्ली प्रभावित रेही, जेह्दे करी आम जनजीवन पर असर बी पेआ। इस बारै गल्ल करदे होई सांबा थमां विधायक सुरजीत सिंह सलाथिया होरें आखेआ। देखिए, ये कल का वाकया जो हुआ है, ये बड़ा दर्दनाक वाकया है। इसने पूरे देश के लोगों के दिलों को झंझोड़ के रख दिया है। जो मंजर वहाँ पे, जिस तरीके से लोगों की आइडेंटिफिकेशन कर गोली से भूना गया, ये बड़ी कायराना हरकत है। इसको जितनी भी इसकी निंदा की जाए, उतनी ही कम। ये पाकिस्तान की बौखलाहट है, उस बौखलाहट के कारण ही उन्होंने ये किया है और इस चीज़ को बर्दाश्त नहीं किया जाएगा। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें पहलगाम आतंकवादी हमले ते मगरा कश्मीर च सुरक्षा हालात दे जायजे लेई वरिष्ठ सेना अधिकारियें कन्नै समीक्षा बैठक कीती। सेना पुलस प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौसेना प्रमुख चीफ एडमिरल दिनेश त्रिपाठी ते वायु सेना प्रमुख air chief marshal AP Singh होरें रक्षा मंत्री होरें गी मौजूदा हालात दी जानकारी दित्ती। वरिष्ठ अधिकारियें गी प्रभावित थाहरें पर मकामी बलें कन्नै तैनात कीता गेआ ऐ ते हाई अलर्ट पर रक्खेआ गेआ ऐ। तोआईं नमीं दिल्ली च अर्चन सिंह मेमोरियल लैक्चर च बोलदे होई रक्षा मंत्री होरें पहलगाम हमले दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ते कार्रवाई करने दा भरोसा बी दोआया। रक्षा मंत्री होरें आखेआ। भारत का एक-एक नागरिक इस कायरतापूर्ण हरकत के खिलाफ एकजुट। मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूँ, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त हो। और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमीं पर ऐसी नापाक हरकतों की साजिश। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै पूजा वजीर, पर ओह्दे कोला पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। इक म्हत्तवपूर्ण आतंकवाद रोधी कार्रवाई च सुरक्षा बलें उत्तर कश्मीर दे बारामूला जिले च नियंत्रण रेखा कन्नै उड़ी नाले थाह्र पर घुसपैठ दी कोश्ट गी नाकाम करी दित्ता ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च भारती सेना दी चिनार कॉर्प्स ने जानकारी दित्ती ऐ जे खरी मती गोलाबारी दे मगरा दो आतंकवादियें गी मारी मकाया गेआ। सुरक्षा बलें हथियारें, गोला बरूद ते जंग च इस्तेमाल जनेह् समान दा बड्डा जखीरा बरामद कीता ऐ। सेना बक्खी अग्गें दी कार्रवाई जारी ऐ। फसे दे यात्रुएं दी मदाद ते भीड़ गी घट्ट करने आस्तै श्री माता वैष्णो देवी कटरा थमां नमीं दिल्ली आस्तै खास रेल गड्डियां चलाई जा'रदियां न। रेल गड्डी नंबर 04612 कटरा थमां 9 बजियै 20 मिंटें पर रातीं निकलोग ते नमीं दिल्ली बडलै 9 बजियै 30 मिंटें पर पुज्जोग। एह् रेल गड्डी उधमपुर ते जम्मू तवी स्टेशनें पर रुकोग। आकाशवाणी समाचार कन्नै गल्लबात करदे होई उत्तर रेलवे दे जनरल मैनेजर अशोक कुमार वर्मा होरें आखेआ। अभी कुछ लोगों को जल्दी निकलना है, जल्दी जाना है उनके लिए, वो अपनी जर्नी प्लान नहीं कर पाए थे पहले से और इनको आज निकलना है। उनके लिए हमने एक स्पेशल ट्रेन यहाँ से चलाई, रात को 9 बजे जाएगी। ये 20 डब्बे की ट्रेन है और करीब 1500-1600 लोगों को ले जाने की कैपेसिटी है, तो उसके लिए हमने ट्रेन अनाउंस करी है। और अगर हम लोग ये देखेंगे 5-6 बजे तक अगर ये ट्रेन की फुल पूरी बुकिंग हो जाती है और जरूरत होती है, एक ट्रेन हम उसके बाद और चलाएंगे। निरंतर प्रक्रिया है, जैसे जैसे डिमांड होगी वैसे वैसे ट्रेनें ऐड होती रहेंगी। उसी लिए ये ट्रेन चलाई गई है कि जिसको अभी दिल्ली जाना है और वो नहीं जा पा रहे हैं, उनके लिए ये ट्रेन चलाई गई है और जरूरत होगी तो और ट्रेनें भी चलाएंगे। दूई बक्खी राश्ट्री जरनैली शिड़क NH 44 गड्डियें दी आओजाई आस्तै अजें बी बंद ऐ। शिड़क दी मरम्मत दा कम्म अजें बी जारी ऐ। साढ़े संवाददाता ने मती जानकारी दिंदे होई आखेआ। आज जम्मू श्रीनगर राष्ट्रीय राजमार्ग चौथे दिन के लिए भी सड़क यातायात के लिए बंद रहा। जिला रामबन के अंदर आए भूस्खलन के बाद सड़क पुनर्निर्माण का कार्य और सड़कों से मलबा हटाने का काम तेज गति से चल रहा है। वहीं जिला रामबन के डिस्ट्रिक्ट कमिश्नर बशीर उल हक चौधरी का यह मानना है कि अगले 24 घंटे के लिए वन वे ट्रैफिक के लिए NH 44 को खोलने की पूरी कोशिश है और इसी के साथ मुगल रोड पर भी वन वे ट्रैफिक को खोल दिया गया है। फिलहाल ये थी अजयदीप सिंह की रिपोर्ट, आकाशवाणी। तुआईं पहलगाम आतंकवादी हमले गी दिखदे होई अज्ज श्रीनगर थमां दिल्ली ते मुंबई तोड़ी खास डुआरियां भरियां गेइयां। पर्यटकें गी घरें तोड़ी पजाने आस्तै बाद्धू फ्लाइटां त्यार रक्खियां गेइयां न। सिविल हवाबाजी मंत्री राम मोहन नायडू होरें स्थिति पर नेड़मी तक्क रक्खी दी ऐ ते उ'नें गृह मंत्री अमित शाह हुंदे कन्नै जरूरी इंतजामात बारै चर्चा बी कीती। पहलगाम च पर्यटकें पर होए दे दर्दनाक हमले दे मगरा पूरे जम्मू कश्मीर च सुरक्षा दे इंतजाम होर सख्त करी दित्ते गे न, खास करियै बन्ने कन्नै लगदे जिले पुंछ रजौरी च। तपाशी, जांच ते सुरक्षा बलें दी तैनाती गी बी बधाया गेआ ऐ, जेकर प्रशासन हाई अलर्ट पर ऐ। कश्मीर च सुरक्षा बलें पूरी घाटी च निगरानी कड़ी करी दित्ती ऐ। सेना, CRPF ते जम्मू कश्मीर पुलस ने ज्वाइंट आपरेशन शुरू कीता ऐ। चैक प्वाइंट, तुरंत कार्रवाई दल ते स्निफर डॉग्स दी मदद हमलावरें गी फगड़ने आस्तै लैती जा'रदी ऐ। सैल सफे आह्ली थाह्रां गुलमर्ग, सोनामर्ग पर सुरक्षा मती निग्गर करी दित्ती गेई ऐ। केंद्रीय सैलसफा मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें आखेआ ऐ जे पहलगाम च होए दे आतंकवादी हमले दे मद्देनजर केंद्र कश्मीर घाटी च सैलसफा गी होने आह्ले नुकसान गी पूरने दी पूरी कोशश करोग। कपड़ा मंत्रालय दे दस्तकारियें सरबंधी विभाग दे विकास कमिशनर हुंदे दफ्तर बड़ी मती प्रतिश्ठा आह्ले राश्ट्री दस्तकारी अवार्ड 2024 लेई आवेदन मंगे न। 30 ब'रें तगर दी उमरी दे कारीगर ते घट्टोघट्ट 10 ब'रें दे तजुर्बे आह्ले एह्दे शा मती उम्र दे कारीगर बी इस राश्ट्री अवार्ड लेई आवेदन करी सकदे न। इस्सै चाल्ली 20 ब'रें तगर दे तजुर्बे आह्ले ओकड़े कारीगर जिंदी उम्र 50 ब'रें शा मती ऐ, ओह् शिल्प गुरु अवार्ड लेई आवेदन करी सकदे न। मंत्रालय आसेआ कुल 25 पुरस्कार भेंट कीते जाङन, जिंदे चा छे शिल्प गुरु अवार्ड ते 19 राश्ट्री अवार्ड होङन। आवेदन जमा करवाने दी खीरी तरीक 12 मई ऐ। इच्छुक कारीगर एह्दे लेई अखनूर रोड जम्मू च स्थित हैंडीक्राफ्ट सर्विस सेंटर कन्नै राबता करी सकदे न जां फ्ही वैबसाइट www.handicrafts.gov.in पर जाइयै मती जानकारी लेई सकदे न। योग्यता मानदंड, दिशा निर्देश ते होर दूए ब्यौरे इस वैबसाइट पर उपलब्ध न। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें पैहलगाम हमले च मारे गेदे लोकें गी पुष्पांजलि भेंट कीती, आखेआ भारत आतंकवाद अग्गे कदें बी नेईं झुकोग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर श्रीनगर च उच्च सतह दी सुरक्षा जायजा बैठक ला करदे न। जम्मू कश्मीर सरकारै पैहलगाम हमले च मारे गेदे लोकें दे नेड़मे रिश्तेदारें गी सींदी सहायता देने दी घोशणा कीती ते आखेआ जे हमले लेई कसूरवार लोकें गी बख्शेआ नेईं जाग। उड़ी बारामूला आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च घुसपैठ दी कोशश गी नाकाम करदे होई सेना नै दो आतंकवादिएं दा सफाया कीता ते असला बारूद बरामद कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।